न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। ओम माथुर के दौरा के फौरन बाद बीजापुर म भाजपा ल लगिस बड़का झटका। भैरमगढ़ ब्लॉक अंतर्गत नेलसनार ले सक्रिय 10 भाजपाई मन कांग्रेस के थामिन दामन। विधायक विक्रम मंडावी ह पार्टी के दिलाइस सदस्यता। रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय memorial Ayush and health mines university म बीएससी डायलिसिस टेक्नोलॉजी प्रथम वर्ष के 69 प्रतिशत छात्र ए दारी होइस फेल। खराब रिजल्ट ल लेके कॉलेज प्रबंधन ऊपर उठत हे सवाल। कांकेर के दत्तक केंद्र म नोनी के साथ मारपीट के वीडियो सोशल मीडिया म वायरल होवत ही मामला ल संज्ञान म लिहिस अधिकारी। कलेक्टर डॉक्टर प्रियंका शुक्ला ह आरोपी मैनेजर सीमा द्विवेदी के खिलाफ एफआईआर के दिहिस निर्देश। आरोपी महिला के जल्द हो सकत हे गिरफ्तारी। बलरामपुर चांदो थाना क्षेत्र के जंगल ले बेशकीमती इमारती लकड़ी के तस्करी के आइस मामला। तस्कर ह कटहल के नीचे लकड़ी म छुपा के ले जावत रहिस झारखंड। तलाशी के दौरान 20 लकड़ी के सिल्ली करे गइस बरामद। एक तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार, एक हे फरार। दुर्ग नगर निगम भिलाई के पूर्व पार्षद मनोज यादव के हार्ट अटैक ले होइस मौत। दिल के दौरा पड़त ही लाए गइस सुपेला अस्पताल। ऑक्सीजन सिलेंडर के व्यवस्था म लेट होए ले आक्रोशित भाई अउ समर्थक मन अस्पताल परिसर म करिन हंगामा। बेमेतरा के ग्राम छीतापार के सात बहिनिया मंदिर म स्थापित मूर्ति मन ल असामाजिक तत्व मन तालाब म करिस विसर्जित। ग्रामीण मन आक्रोश म आके अउ तंत्र मंत्र के नियत ले मूर्ति के करे विसर्जन। कई लोगन ये मामला म आरोपी मन ऊपर कड़ा कार्रवाई के करिस मांग। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर केल्हारी के तिलोखन जंगल म होए अंधा कत्ल के सुलझिस गुत्थी। पुलिस ह आरोपी ल मध्य प्रदेश के जैतपुर ले करिस गिरफ्तार। महिला ले छुटकारा पाए बर आरोपी ह हत्या कर जंगल के बिही नाला म फेंक देहे रहिस महिला के शव। कोरबापाली थाना क्षेत्र म ट्रैक्टर ट्राली के बीच दबे ले दू लोगन के होइस दर्दनाक मौत। उहें, एक ह कूद के बचाइस जान। अवैध रेत लेके लहुटत रहिन सब्बो। चढ़ाई के दौरान होइस हादसा, ट्राली के ऊपर खड़ा हो गे रहिस इंजन। छत्तीसगढ़ म भीषण गर्मी के बीच अंधड़ अउ बारिश के चेतावनी करे गइस जारी। मौसम विभाग ह प्रदेश के कुछ स्थान म 30 ले 40 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार ले हवा चले के जताए हे संभावना। धमतरी के नगरी म शासकीय श्रृंगी ऋषि एक्सीलेंट इंग्लिश मीडियम स्कूल म होइस वृक्षारोपण कार्यक्रम। विश्व पर्यावरण दिवस के अवसर म विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव ह स्कूल परिसर म फलदार वृक्ष मन के करिस रोपण। वन परिक्षेत्र नगरी द्वारा आयोजित ये कार्यक्रम म वक्ता मन छात्र छात्रा मन ल पर्यावरण के संबंध म दिहिन जानकारी। कार्यक्रम म नगर पंचायत अध्यक्ष समेत अन्य मन रहिन उपस्थित। बेमेतरा जिला के छीतापार सतबहिनिया माता मंदिर म मूर्ति खंडित करइया आरोपी मन ल चंद घंटा म पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी सोनू यादव द्वारा दू दर्जन ले जादा मूर्ति म तोड़फोड़ कर तालाब म फेंक दिए गए रहिस। जानकारी के बाद पुलिस प्रशासन आरोपी सोनू यादव के खिलाफ मामला करिस दर्ज। बेमेतरा एसपी भावना गुप्ता ह ग्रामीण अउ शहरवासी मन ले शांति व्यवस्था बनाए रखे अउ कोनो प्रकार के भ्रम नइ फैलाए के करिस अपील। विश्व पर्यावरण दिवस के मौका म स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी माध्यम स्कूल सीपत के प्रांगण म करे गिस पौधारोपण। मुख्य रूप से छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर अउ यूथ कांग्रेस के जिला उपाध्यक्ष राजू सूर्यवंशी होइस शामिल। उपाध्यक्ष राजेंद्र धीवर ह छत्तीसगढ़ शासन के द्वारा आत्मानंद स्कूल मन म वृक्षारोपण ल बताइस अनूठा पहल। जनमानस अउ स्कूली लइका मन पर्यावरण संरक्षण के प्रति होही जागरूक। धीवर ह कहिस, पर्यावरण ल बचा के मानवीय समाज के प्रति अनुकूल रखना स्वस्थ जीवन बर हे आवश्यक। हाईटेक एजुकेशन के संग पर्यावरण अउ प्रकृति के महत्व ले विद्यार्थी मन होही रूबरू। कई फलदार अउ छायादार वृक्ष लगा के देखभाल अउ सुरक्षा के लेहे गइस संकल्प। मौका म वरिष्ठ व्याख्याता संतोष सिंह समेत शाला परिवार, वन विभाग के कर्मचारी अउ शाला के विद्यार्थी मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।